मेल सिंगर के बारे में, जेकर गाना ला सुन के ना भाई एक अलग ही फीलिंग आथे। तो चला संगवारी हो, वीडियो शुरू करथन। तो संगवारी हो, लिस्ट के नंबर 5 में हवे शर्मिला विश्वास, जेन ह काफी ज्यादा खूबसूरत है। वो अपन सिंगिंग के दम में बहुत कम समय में नाम कमाइस हे। शर्मिला विश्वास अपन सिंगिंग करियर के शुरुआत पचरंगा गाना ले करिस हे, जेन ह काफी ज्यादा खूबसूरत गाना हरे संगवारी हो। और शर्मिला ह कॉलेज टाइम ले ही सिंगिंग करना बहुत ज्यादा पसंद रहे और ओखर ये टैलेंट के सेती एला नेशनल जाए के मौका मिलिस हे। और नेशनल बर शर्मिला विश्वास ह कर्नाटक गे रहे, उहाँ ये छत्तीसगढ़ राज्य ला रिप्रेजेंट करिस और फर्स्ट प्राइज दिलाइस हे। ओखर संगे संगे ये बाकी competition, solo singing, solo dancing, group dancing, group singing में घलो फर्स्ट प्राइज दिलाइस हे। एकर साथ साथ ये कई सुपरहिट छत्तीसगढ़ी गाना गाए हे, जेमा पचरंगा, मोर मन के कुरिया और लाली बिंदिया जैसे सुपरहिट गाना शामिल हे। तो संगवारी हो, लिस्ट के नंबर 4 में हवे श्रद्धा मंडल, जेन ह छत्तीसगढ़ के पॉपुलर प्लेबैक सिंगर हरे, जेन ह काफी मधुर गाना गाथे। अब गाबे करही यार फुग्गा फुग्गा गाल के हे तो, है ना। और ये अपन छत्तीसगढ़ी सिंगिंग करियर के शुरुआत लिख दिहूं जिनगी तोर नाव के गाना ले करिस हे, जेन ह छत्तीसगढ़ फिल्म ससुरार के सुपर डुपर हिट गाना हरे। ओकर संगे मोला प्यार होगे ना गाना ला घलो गाए हे, जेकर पॉपुलैरिटी आप मन ला बताए के जरूरत नहीं है, काहे कि एला सेटिंग वाला आदमी मन कुछ ज्यादा ही सुनथे भाई। वैसे तो संगवारी हो, ये बिलासपुर के रहइया हे, एला बचपन ले ही गायिका ह बड़ पसंद रहिस हे। श्रद्धा मंडल ह गायिका ला अब्बड़ सुघर बनाए बर इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय ले हिंदुस्तानी शास्त्रीय संगीत के शिक्षा लेवत हवय। एकर साथ यह कई छत्तीसगढ़ी गाना गाए हे, जेन म मोला प्यार होगे ना, मोर निंदिया दीवाना, मोर दिल म जैसे सुपरहिट गाना शामिल हे। कुल मिला के यार बंदी दिखथे भी गजब अउ गाथे भी गजब। तो संगवारी हो, लिस्ट के नंबर 3 में हवय मोनिका वर्मा, जेन हमर छत्तीसगढ़ के पॉपुलर लोक गायिका हरय। जतका ये सुघर दिखथे भाई, ओतका सुघर गाना गाथे भी। मोनिका वर्मा अपन छत्तीसगढ़ी सिंगिंग करियर के शुरुआत का जादू डारे बइहा के नाव ले गाना ले करे रहे, जेन ह छत्तीसगढ़ में काफी ज्यादा पसंद करिस हे। वैसे तो संगवारी मोनिका ह भिलाई के रहइया हरय अउ बचपन ले यार एला भारी शौक रहे गाना गाए के यार। एकर सेती ये कोलकाता ले शास्त्रीय संगीत के शिक्षा लेवत हवय। एकर साथ साथ मोनिका वर्मा के परिवार ह लोक कला क्षेत्र ले घलो जुड़े हवय। तो संगवारी हो, मोनिका के पहली हिंदी म गाना गात रहे, ओकर संग संग ये कई ठक म्यूजिक शो म घलो गे हवय, मगर हमर छत्तीसगढ़ के माटी के जुड़ाव के कारण अपन सिंगिंग ल छत्तीसगढ़ी भाखा म शुरू करिस हे, जेला हमर छत्तीसगढ़ के आदमी मन खूब ज्यादा पसंद करिस हे। और एकर कई ठन सुपरहिट छत्तीसगढ़ी गाना गाए हवय, जेन म शामिल हे नैना के कजरा तोर, का जादू डारे बइहा, बगिया महके, मोर मन जैसे सुपरहिट छत्तीसगढ़ी गाना शामिल हे। तो संगवारी हो, लिस्ट के नंबर 2 में हवय श्वेता महिमा दास, जेन हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ फेमस न्यू सिंगर है, जेकर एक गाना मोर संसार ह पूरा छत्तीसगढ़ म आगी लगा दिस। अउ वही गाना एकर पहचान बनाइस हे। जतका एकर मीठा स्वर हे, ओतके मीठा दिखथे घलो। अच्छा अच्छा आदमी मोहा जाही भाई एकर गाना म। श्वेता ह कई ठन बड़े बड़े सिंगिंग कंपटीशन म घलो भाग ले चुके हे। एकर साथ साथ यह कई सुपरहिट छत्तीसगढ़ी सॉन्ग दे हवय, जेन म शामिल हवय मोर संसार, नीक लागे का, बान मारे जैसे गाना शामिल हे, जेला छत्तीसगढ़ के आदमी मन खूब ज्यादा पसंद करथे। तो संगवारी हो, लिस्ट के नंबर 1 म हवय कंचन जोशी, जेन हमर छत्तीसगढ़ के भारी पॉपुलर फीमेल सिंगर हरय। अउ एकर एक गाना रायगढ़ राजा अतका पसंद करे गे हे कि पूछो ही मत। वैसे तो कंचन जोशी ह रायपुर के रहइया हरय अउ छोटे उम्र ले ही गायिका बनना चाहत रहे, मगर कोनो संगीत के शिक्षा नहीं ले रहे। फिर अपन गाना के पॉपुलैरिटी ल देख के वो अपन स्वर ल सुरीला बनाए बर कमला देवी संगीत महाविद्यालय ले संगीत के शिक्षा लेवत हावय। एकर सिंगिंग के दीवाना हमर छत्तीसगढ़ म डोकरा से लेके लइका तक मन हे। यह कई ठक सुपरहिट छत्तीसगढ़ी गाना गाए हावय, जेन म शामिल हावय रायगढ़ राजा, कोचई पर रानी, बस्तर वाली जैसे सुपरहिट गाना हावय, जेला छत्तीसगढ़ के मन अब्बड़ पसंद करथे। तो गाइस, ये थे हमारे छत्तीसगढ़ के पांच नए फीमेल मॉडल सिंगर। तो गाइस, इनमें से आपको सबसे बेस्ट कौन सा लगा, हमें कमेंट सेक्शन में जरूर बताएं। अगर वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक कर देना। अगर आप नए दर्शक हो तो हमारे चैनल को जरूर सब्सक्राइब कर लेना।